तो संगवारी हो, अभी अभी हमन रूसे बांध आहन, रूसे बांध के लइका ल चिन ले रहव। ये लइका ला लइका चोर मन ह धर के लेग गे रिहिस संगवारी हो, चना खेत से ले दे के एकर दाई ह झटक के लाए हे। संगवारी हो, भयंकर टाइप के, खतरनाक टाइप के गारी सुनते हुए हमन पहुंच गए हन आज टोला गांव के मंच। और टोला गांव के मंच में आए बर हमन ला कम से कम 50-60 फोन आए हे। संगवारी हो, welcome bank. और अभी अभी हमन ह कार्यक्रम देहन मानस महोत्सव ग्राम विचारपुर ठेलकाडीह में, और कार्यक्रम दे के बाद में हमर सामग्री वामग्री मतलब पूरा रखत हन संगवारी हो, काबर कि आज हमन ह भयंकर टाइप के, नंगत टाइप के, खतरा टाइप के, अलगदहट टाइप के, अउ उसने टाइप के, नंगत टाइप के गारी खाहन। अउ गारी वारी खाए के बाद में माथा खराब हो गए। काबर खराब हो गए? काबर कि आयोजक परिवार वाले भैया मन कस के चमकाए हमन ला, काबर कि हमन 1 घंटा बा विलम्ब हो गए रहे आए बा। अब 1 घंटा के सेती थोड़ा सा करांजन हो गए संगवारी हो, तेकर सेती थोड़ा सा विलम्ब हो गए। तो चलन संगवारी हो, अगला मंच में चलथन। अब आप ला आज के झांकी भी दिखाबो। अब हमर पास बागबाहरा वाले हमर संगवारी मन ह सुग्घर के विराजमान होवइया हे, तो ओकरो आनंद लेना हे। तो बिल्कुल बने रहो, मया दुलार देत रहो। पिछले वाले हफ्ता में मैं ब्लॉग नहीं डाल पा रहे हूँ, ओकर बर बहुत बहुत क्षमा चाहत हूँ आप जम्मो झन ले, है ना। बिल्कुल आप मन बने रहो। और ये तो विचारपुर ला जानते हो, ठेलकाडीह करे हावे हे दे। तो अभी अभी का कहते, अच्छा लगा संगवारी हो, बहुत दिन के बाद में ब्लॉग बना। पिछले हफ्ता थोड़ा सा का है, तबीयत थोड़ा खराब हो गया, ओकर बाद में एकदम मतलब माइंड ही नहीं होइस कि ब्लॉग बनाओ, ऐसे करो, ऐसे करके। अनमनहन मन ह दिमाग में थोड़ा सा कार्यक्रम ज़्यादा प्राथमिकता दे दे रहे हैं, एकर कारण नहीं बना पाए रहे संगवारी हो। तो अभी हफ्ता आप मन ला जम्मो झन ला देखे बर घलो मिलही, सुने बर मिलही, और झांकी भी देखाहूँ, और मानस कथा भी देखाहूँ, और जनता जनार्दन घलो देखाहूँ। तो ये हरे विचारपुर के पब्लिक, जे मन अभी चाट वाट का खात हे, रूसे रूसे। हाँ, अभी यहाँ ला मन रूसे जाबो संगवारी। तो हर कोई सजाता है कि तमन्नाओं की दुनिया तो हर इंसान सजाता है, लेकिन पाता वही है जो मुकद्दर लेकर आता है, जो मुकद्दर लेकर आता है। लीजिए, मंच सादर समर्पित। संगवारी हो, अभी अभी दीपक भाई का आगमन होए सगनी ले, और ये आहे बरतिया, और दूल्हा डौका कइसे खुद दिखत देख ले संगवारी हो। ये तो भैया भी हाथ नहीं होत ना? नहीं होत हे। ए, का कहते हैं? सोनू। अच्छा, सोनू के, सोनू, हाँ। सोनू पटेल भाई के बिहाव में, मैं कौन गाँव आहों? नीचे। नीचे आहों। अच्छा, मैं झांकी जाने मन आए थे तो मजा आ गया यार। हमन तो देखे नहीं तुम्हारे झांकी। अच्छा, अच्छा, ठीक है। तो बने बने लगे। एकदम मस्त। बड़े दादा लिख ली ततने में आ रहे हैं। अच्छा, बड़े दादा के आहों बता दे। तो दीपक भाई चिन्हत हो, ऐसे सगनी, दीपिका के भाई हरे दीपक, ठीक है? तो चिल्ले रहो सबो झन। और बहुत दिन के बाद भेंट होथे, तो एक हमने गोठियात हूँ, बाद में मिलथन। तो संगवारी हो, अभी अभी हमन रूसे बांध आहन, रूसे बांध के लइका ल चिन ले रहव। ये लइका ला लइका चोर मन ह धर के लेग गे रिहिस संगवारी हो, चना खेत से ले दे के एकर दाई ह झटक के लाए हे। और अभी हमन खाना खाए बैठे ने, देख सकत हो, ये सब टूरा मन खाना खात हे। ये उही लड़का हरे संगवारी हो, ये मन ह, जेकर सेती आज हम गारी खा हन। गौर से देख ले रहो ये आदमी मन ला। हाँ, यही आदमी मन के सेती आज मैं गारी खा हूँ। हाँ, और यहाँ के भैया मन बढ़िया भात वात बांधत हे। अरे क्या बात, रुक जा दोस्त, रुक जा, एक अंचिया पड़ गए, बने करना। देख सकते हो संगवारी हो, डिस्पोजल इस टाइप के सोझियाना चाहिए, ये हमर भाई के तरीका हरे। हाँ, ओकर बाद मढ़ा देंगे। क्या बात, पानी। और ये जहाँ हमर भैया ह भात बांटे बर आए हे, और ये हरे मोर थारी। दे भैया, हल्का से देबे, ज़्यादा खाए के आदत नहीं है। एक करू दे देबे। बस भैया, बस, बस, धन्यवाद संगवारी हो, अतके कन खाहूँ चिया सा। और चलो, भात पेज के संग आप जम्मो झन मिलो, जुलो, वहाँ करा देवा बैठे हे संगवारी हो। अउ देवा गांव के काली मड़ई हे, फेर अभी तक कोई आदमी ला नेवता, रुक, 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 रुक। भांटा डला हे का? नी डला हे। नी डला हे ना? हाँ, तो दे। आलू असन दे। आलू असन, फर असन दे, का रसा मत देबे। क्या बात, धन्यवाद प्रभु, बहुत बहुत धन्यवाद। भैया हल्का से देबे ना, दार ह ममहात हे काबर कि, हाँ, हो गे भैया, धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। संगवारी हो, मस्त दार अउ आलू के साग हे, तेला हमन झोरत हन, त तुमन ह भात पेज खान देहू। ये तो हुआ संगीत पक्ष कलाकार, आप लोगों को ले चलते हैं झांकी पक्ष कलाकार। भगवान श्री रामचंद्र के रूप में आ रहे हैं परम आदरणीय अक्षय जगेल जी। लक्ष्मण जी के रूप में आ रहे हैं भाई सोहन कंवर जी। हनुमान जी के रूप में आ रहे हैं भाई भुवनेश्वर कंवर जी। तारकासुर के रूप में आ रहे हैं भाई जोगिंदर कंवर जी। की माटी अगर मस्तक में लग जाए तो वो माटी नहीं, वो चंदन है। कि धरती की माटी अगर मस्तक में लग जाए तो वो माटी नहीं, वो चंदन है। और आसन विराजिएगा संतो, आप सभी का सादर सादर हार्दिक अभिनंदन और स्वागत है, स्वागत है। और लीजिए, और साथ ही साथ आयोजक समिति वाले भाई मन से अनुरोध और निवेदन करे के प्रयास करो, हमर इंस्ट्रूमेंट प्लेयर भाई मन बर बड़ सुग्घर ढंग ले पानी पहुंचाए के प्रयास करो हमर भाई मन तक। और चाय। और साथ ही साथ चाय। तो संगवारी हो, अभी अभी चाय के डिमांड रखे रहे, लेकिन केवल पानी से काम चलात हन हमन। अउ देवा ह एकदम इसे टाइप के, अउ इतनी तुलमुला के भैया काला खोजत हे, काला खोजथस गा? अच्छा, राजश्री की तलाश में है जितेन भैया। और साथ ही साथ हमर आयोजक समिति के सदस्य मन ले निवेदन करत हों, जिन जिन भी गाए हे प्रभु राम के महिमा ला, वो भवसागर ले तरे हे। कि जिन जिन भी गाए हे प्रभु राम के महिमा ला, वो भवसागर ले तरे हे। आप मन झांकी देखो कहिके आप मन बर बड़ सुग्घर ढंग ले चाय के व्यवस्था करे हे। तो आयोजक समिति वाले भाई मन से निवेदन करत हों, चाय हा शायद बन संगवारी हो, भयंकर टाइप के, खतरनाक टाइप के गारी सुनते हुए हमन पहुंच गए हन आज टोला गांव के मंच। और टोला गांव के मंच में आए बर हमन ला कम से कम 50-60 फोन आए हे। और 50-60 फोन में हमन इतना दंदर गए हन, ते पूछो मत। और फोन उठैया हमर कका, कैसे लगत हे फोन उठाए के बाद? ए यार, ए। ये आदमी केवल काका खुद। एकर कर मिलही। अरुण कर हे, अरुण कर हे। संगवारी हो, अभी यहाँ पहुंचे हैं ग्राम जामरी, महाशिवरात्रि पावन मेला में, और अभी खड़े हुए हैं और आपका 10 रुपए का प्यार स्नेह प्रेषित किया गया है। डाली कंवर जामरी निवासी 10 रुपए के स्नेह के साथ हमारी इस मंडली को, जिसको अभी पंजवानी के माध्यम से हम सुनवा रहे थे, भगवान कृष्ण, भगवान द्वारकाधीश की कथा प्रसंग, जिसमें कौरव पांडव के बीच कैसी वार्तालाप हुआ, इसे हम देख पा रहे थे। जैसा कि हमने देखा कि महू जूता नहीं हे रे यार। हाँ तो संगवारी हो, अभी आज हम लोक कला महोत्सव मंच जामरी और ये हरे जट कन्हार के मंच में आज हमन हा कार्यक्रम अभी प्रस्तुति देहन, ओकर बाद अभी आखिरी कार्यक्रम होइस हे। और चलो, चलो। लखन नहीं हमें जुड़ा, ये तो परे हे भैंसरा वाले देवा हा। इकर गांव आज मड़ई देवा, अब मऊ मड़ई के मिठाई नहीं लाइस हे देवा। देवा, मऊ देवा। देवा का वार का देवा। ले फोटो खींच भाई। चल। पहली ब्लॉग। नहीं, ब्लॉग ला बंद कर। तो संगवारी हो, एक घाव हाथ ला उठा के बोलो, जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय।